टाइट का एक बाइक में लोग के पता तो चलिए गए। तोहरा चीज के न कौनो जवाब बाटे, जवाब बाटे, हिसाब बाटे। चलो तहरा खातिर दू चार पैसा घट के अरे घट के हाँ तबे दो। चलो छोड़ दे पूरा आम के सवाद गोरी खट के आम के सवाद बड़ी खट के छू छू लागत रे। बाबा करना कांच बात कहता ने अभिनव साच बा। अच्छा तो सुनो। हाँ तोहरा लड़ा के तगड़ा स्वाद बाटे, जिंदाबाद बाटे, जिंदाबाद बाटे। सारे राहुल होई फिर जुस मोटक बा अरे मोटक बा। हाँ तो पहुँच जाए रे। सही हो